नमस्कार। हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुणावां, दो सौतेले भाइयों री बात। अब वे दो सौतेला भाई कीकर, अगर माँ बाप सावे तो वोने आपस रे मों ठा ई नी पड़े कि म्हे आपस में सौतेला भाई हों, लेकिन वोने आपस रे मों बांटण वाला ही वे खुद हीज है। तो इण आधार माते बात है, आप इण बात ने पूरी श्रवण करजो, बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो, लारले दिनों में कई पहला री रिकॉर्डिंग बातों इण चैनल माते चढ़ाई, तो आप भाई सैणों रे कई और सुणोड़ी भी ही, तो कई भाई सैण कमेंट किया कि तो सुणियोड़ी बात आप दोबारा अपलोड कर दी। देखो, पहला री कोई रिकॉर्डिंग बातों ही वे अपलोड कर ली, लेकिन अब जो आने वाली जो बातों वेला, वे सब नुई नुई बातों पुराने अंदाज में आप रे समक्ष आपरी सेवा रे मों लेन आवांला। आप बड़े प्रेम रे हाथे इण बातों ने सुणजो, आपरो निरंतर प्यार देता रहजो और ज्यादा हूँ ज्यादा आप वीडियो ने लाइक शेयर जरूर कर दीजो। देखो, एक कोई बात है। अरे। एक गांव रे मों एक सऊ नाम रो किसान रेवतो। सऊ नाम रो किसान रेवतो, जिणने खेती बाड़ी रो अच्छो गांव रे मों काम हो। अरे। और जिणरे घर रे मों बालक जन्म ले नी, अरे। तो एक बहुत बड़ी खुशी आया करे घर रे मों। अरे सा। उण किसान साऊ रे घरे एक बालक जन्म लियो। अरे। एक खुशी रे हाथे हाथे एक बहुत बड़ो दुख भी आयो। अरे। खुशी तो आई आ कि उण घरे एक बालक जन्म लियो। हाँ। और दुख री बात तो आ ही कि उण बालक जन्म लेवतो ही उण बालक री माँ है जकी खत्म वेगी। अरे। और उण बालक रो नाम दिरायो विवेक। अरे सा। और विवेक जन्म लियो उण समय में विवेक री माता खत्म होगी। अबे। और विवेक रा पिता सऊ जको रे मन रे मों एक बात फिट होगी। अरे सा। बात फिट यूं हुई कि ओ बालक जन्म लियो है नी, अबे। ओ खुरड़पगो है। हाँ। यानी ओ अच्छी घड़ी में जन्म नी लियो। अबे। और भविष्य में ओ परिवार रे वास्ते बहुत बड़ो खतरो है। अबे। जणो ही तो जन्म लेते आपरी माँ ने ले डूबो। अरे सा। अब जन्मना, मरना, ये सब प्रकृति रे हाथ में है। अरे। कोई मिनख रे हाथ में नी है। हाँ। पर उण सऊ किसान आपरे छोटे सो लाल हो बेटो उण जोड़ दी भई इण जन्म लियो जण माँ खत्म हुई। अरे। भाई माँ तो खत्म जन्म लियो जण ही हुई। अरे। पर वा जोड़ी और जोड़ते जोड़ते धीरे धीरे वा बात मजबूत होण लागी। अरे सा। देखो, आपे घर रे आगे कोई पौधो लगाओ। अरे। पौधो लगाओ, जणो पौधे रे मों महीने में एक बार पाणी नावो नी, हाँ। जणो वो पौधो कम बढ़ी। अरे। और हर रोज उणे मों पाणी नावो, जणो वो पौधो हलो बढ़ी। अरे सा। और घणा जणा सेवा करण वाला होया तो वो पौधो और सेवा हूँ बढ़िया बढ़ी, मोटो होई। तो सऊ आप जणो कठे उठक बैठ पाड़ोसी और हाथ वे, पाड़ोसी एक ही बात करे। अबे। कि थारे वो बालक है जको खुरड़पगो है। अबे। वो विवेक जन्म नी लेवे तो थारी पत्नी नी जावे। अबे सा। इयो करते करते घणा मिनख इयो बातों करते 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 उणे जो कि मतलब गलत बात ही उणे आगे बढ़ावणे रो प्रयास कियो। अबे। है उण किसान सऊ रे दिमाग रे मों एक बात फिट हुई कि ओ मारे औलाद कोमिया थई नी। अबे सा। एन आ औलाद अपणे वास्ते खतरो है, एक दिन मने ही ले डूबी। अरे। अब है जको छोटो बालक हो, बड़ो तो करणो पड़े, जवाबदारी माथे ही। अबे। वे बाप बेटो दो रेवे, अड़ने जको गांव रे दो चार हकरा मिनख हा जको कयो, सऊ, देखो, होण वाली बात तो हो चुकी। अबे सा। और जावे जका पासा आवे कोनी, आप यूं करो, दूसरो ब्याव कर लो। अरे सा। इनो गांव रे कई मिनखो कहे जणो सऊ होकारो दियो कि भाई थे हेंग को तो मैं मारे ब्याव करूं, बीजो मारे मन तो कीकर करूं। अबे। तो भाई बंधुओं ने बात करी, बोया टेटी पूछन अवस्था कम ही जी। हाँ। उम्र कम वे जणो दाऊजी ही कुंवारो टाबर मिल जावे। एन सऊ ने जको अच्छे घर रो कोई टाबर मिल्यो। एन उण हाथे ब्याव कर दियो। एक है जको घरे में पत्नी लाई री। अब ब्याव कर पत्नी ने घरे लेन आया, वा पत्नी घर रो माहौल देखियो, बात हुणी। हुणी जणो उण ही मन में फिट हुई। हाँ। कि अण विवेक जन्म लियो जणो विवेक री माँ गई। और विवेक है जको पहली पत्नी रो जणो वा तो दूसरी पत्नी वा सौतेली माँ ही। हमजती मन रे मो कि भाई ओ मारो तो है नी, इणी माँ तो मर चुकी, मारे तो मारे उदर हूँ जन्म ले जको मारो हुई। इणे हाथे व्यवहार तो सौतेली माँ केड़ो करे जेड़ो व्यवहार करणो। देखो, आ तो एक लोगों री भावना है, प्रथा बणा दी। हाँ। अब दुनिया रे मो ऐसी ऐसी सौतेली माँ हुई। अब मिसाल देवण में तो कई है, जकी आपरे पति री संतान ही, चाहे माँ भले ही कोई वो। उण आपरे पति री संतान ने सौतेली माँ होते हुए भी उण औलाद ने कदी एहसास नहीं होण दियो कि आ सौतेली माँ है। सगी माँ जन्म देवण वाली जितो प्यार दे नी, प्रेम दे नी, उणूं ही कहीं अधिक प्रेम दियो। अब ज्यों आप जाणो माता कुंता ही, माता कुंता ही जकी रे तीन पुत्र होया, युधिष्ठिर, भीम और अर्जुन। नकुल और सहदेव नी, दो छोटी राणी माद्री रा हा। माद्री आपरे पतिदेव रे हाथे सती हुई। और वा माता कुंता भोजन बणावती नी, तो सबों पहला नकुल और सहदेव ने जिमावती, पसे भीम, अर्जुन और युधिष्ठिर ने जिमावती। अरे। उण कदी माता एहसास नहीं होण दियो कि आपरी माता गई परी, मैं आपरी माता सौतेली हूँ। नहीं, अरे मैं भी तो माँ हूँ। क्योंकि एक ही बाप रा बेटा है। हाँ। तो माँ तो एड़ी संसार रे में कई हुई, कदई सौतेलोपण आप जाणो जाहिर नहीं कियो, लेकिन अण जकी माँ ही नी, जैड़ी बातों सुणी, जैड़ो माहौल देख्यो, उण हिसाब हूँ उण विवेक रे हाथे व्यवहार करणो शुरू कर दियो। और विवेक ने ज्यादा टोका टोकी करे, ज्यादा काम बढ़ावे, खावण पीवण में के तो लारे राख दे, करो भूखो होणो पड़ जावे। अरे। जिण टाइम में विवेक छोटो हो जणो तो आ चीज कदी मन रे मो लाई कोनी। भाई, माँ हाका करे तो माँ रा हाका हुण लिया। इयों करते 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 खासा दिन होया, उणे जको सऊ रे वा दूसरी पत्नी ही नी, उणे उदर ही एक बेटे जन्म लियो। अरे सा। जिणरो नाम हो सुरेश। अब घरे में दो भाई वे, दोनों में आगा पासा है जको राखे, दोनों री भेदभाव राखे, जणो माडी ठा पड़ जावे। अरे। अब आ सुरेश रो मन तो ज्यादा राखे। अरे। और विवेक रो मन बिल्कुल भी नहीं राखे। और विवेक ने मुंडे माथे कह दे, अरे थू तो हत्यारो है थारी माँ रो। थे जन्म लियो जण थारी माँ खत्म हुई। बाकी ओ बैठो मारो सुरेश, हाँ। मारो लाडको है, मैं मारे जन्म दियो है, और थू मारे सौतेलो पुत्र है, और थू थारे बारे धंधो कर। मतलब उणे पूर्ण तरह एहसास करा दियो कि मैं इणी माँ हूँ ही नहीं। अरे सा। एड़ो है जको उण छोटी माँ एहसास करा दियो। अरे। फिर भी विवेक आप जाणो आंखों मीस न उण घर रे मो हाले। अरे। यूं करते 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 विवेक री उम्र 20-एक साल हुई। अरे सा। तो 2-3 वर नैनो वो सुरेश ही। हाँ। वो ही माल मोटियार है, दो ही भाई माल मोटियार है। अरे। माँ तो मन रे मो भेदभाव राखे जको राखे। हाँ। पर पिताजी मन रे मो भेदभाव राखे। अरे। उणे काम बढ़ावे नी, सुरेश रो ज्यादा लाड राखे, हाथे हाथे लेन जावे खेत रे मो। अरे। खेत रे मो जावे तो कोई काम बढ़ावे। विवेक ने न तो कोई काम बढ़ावे, अरे। न उणे जको हकरो मीठो बतलावे। अरे। खेत में जावे तो उणे कहे, थारो काम नहीं है, थे हूँ वे कोनी, तू थारे घर जा परो। अरे सा। घरे जावे तो माँ कहे, तू नकमो है। हाँ। तू पिताजी रे काम रे में हाथ को बटावे? ओ कहे, पिताजी रे काम रे में हाथ बटाऊं को? अरे। वे तो सुरेश नो काम बढ़ावे, मने तो बढ़ावे कोनी। हाँ। के तू काम करने रे लायक ही नहीं है, जणो तने बढ़ावे कोनी। एक दिन वो विवेक घर बार आगे तंग आयो। हाँ। तंग परो आर आपरे घर छोड़ने रवाना हो गयो। अबे। गांव बारले पे जान बोलो बोलो बैठो एक वडले रे नीचे, मन रे मो विचार करे, हे भगवान। अरे। नैनो री माँ किणी मत जाजो। हाँ। और माँ अगर म्हारी होती, अरे, तो सुरेश रो सुरेश री माँ लाड राखे है नी। हाँ। जैड़ो जैड़ो म्हारी माँ ही लाड राखती। लाड राखती। पर आज म्हारी माँ है कोनी, मैं किन्ने आगे जान पुकार करूँ, किन्ने माथे जान मैं दबाव दूँ, अरे, मैं किन्ने कह नी सकूँ। अरे सा। अब है जको वो विवेक बारे बैठो। अब वो विवेक वडले हेठ बैठो, जड़े ने गांव रो कोई मुखी आओ। अरे। वो गांव में कटे बारे गेवड़ो, उठे आयो। उण विवेक ने बैठो देख्यो। अरे सा। पूछ्यो, भाई तो उदास होन क्यों बैठो भाई, थारे कहूँ तकलीफ है? हाँ। के हम तकलीफ तो बताऊं तो होंदा ही को लागे। अरे। घणी तकलीफ है, माता पिता म्हारे हूँ बैरो राखे। अरे। मैं वांरी संतान हूँ, पण मने बराबर घर रे में जोणे कोनी और मने म्हारे हाथे अच्छो व्यवहार नी करे। अरे। जणो गांव रो मुखिया हो, उण हर चीज समझायो उणे। अरे। देखो, तू टाबर है, अजे गलत बात दिल माथे नी लेणी। अरे सा। कोई चीज है जकी उण चीज ने समझ। हाँ। क्योंकि बा सौतेली माँ है, सौतेलो ज व्यवहार करे। अरे। उणे कोई केणी हुणा दियो कि सौतेली माँ तो माँ रो प्यार दे नी सके। अरे वा अगर प्यार देणो चावे नी, हाँ। तो वा हकीकत प्यार दे सके। अरे। और नी तो नी देणो चावे तो उणी नी दे। इच्छा है, उणी भावी है। अरे। पर तू निराश मत हो और तू थारे पासो घरे जा, आपरो घर छोड़ बाहर नी जाणो। अरे सा। मुखिया जेड़ी आपरे मो बुद्धि उण प्रकार समझायो। अरे। एर वो विवेक मान लियो। हाँ। विवेक उठूं उदास होन पासो घरों में रवाना होन ढूको, हमें कोई महात्मा बोले बोले बैठा। अरे। महात्मा ने जान प्रणाम किया और महात्मा कहे, आओ भाई, थारो नाम काई है? म्हारो नाम तो विवेक है। अरे। अच्छा, विवेक है? हाँ। तो तू अठे? के मैं तो घरे जाऊं पासो। अरे। हे महाराज, आप अठे बैठा, आपरे काई तकलीफ है, मने आप उदास क्यों लागो, आप मने दुखी लागो? हाँ। महात्मा कह्यो, विवेक, थे पहली बार पूछ्यो है, अरे। दुख में तो कोई घाटो ही नी है। हाँ। पग रे बहुत बड़ी चोट लागोड़ी, महात्मा रो पग हुजोड़ो। अरे। एन कह्यो, मने तो कहीं पूछ्यो ही नी है, बड़ी प्यास लागी है, पानी पावे तो पसे भले कहीं हमासार दूं। अरे। विवेक अठी अठी गयो जो कोई नाडी तळाव हो जठूं पानी लेन आयो। महात्मा ने पानी बीजो पिलायो। अरे। पानी बीजो पिलान महात्मा कहे, विवेक, अब यूं कर, थारे में मने बड़ा श्रेष्ठतम गुण लागे और थे मने पानी रो पूछ्यो है तो एक काम तू म्हारो भले कर। अरे। पाखती म्हारी एक कुटिया है। अरे। और उण कुटिया तक तू यूं कर मने छोड़ दे। पुगा दे। कुटिया तक तू मने पुगा दे, मैं लाचार हूँ, म्हारो है जको पग ही भरीजे कोनी, मैं बैठो हुई जो कोनी। अरे। उण कह्यो, महाराज, मैं बिल्कुल आपने पुगाऊं, और ओ तो एक म्हारो बहुत बड़ो सौभाग्य है कि मैं आपरी सहायता कर सकूं। अरे। बाकी सेवा करने रो मौको ही ढूंढनो पड़े। अरे सा। महात्मा रे कने कोई झोली गड़ो छुटियो को बे ले लिया, महात्मा रे खांवा रे माथे आपरे हाथ लगा, हौले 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 ठेठ कुटिया तक पुगा दिया। अरे। कुटिया पुगान विवेक रे आंखों में पानी आयो। जणो महात्मा विवेक रे जको खांवा रे माथे हाथ देन के, विवेक, अरे। थारो मो मने बढ़िया गुण लागे। हाँ। और मन के अच्छा गुण। देखो, मिनख ने कदी सेवा करने रो, मिनख ने कदी अच्छो अवसर आवे नी, अरे। तो वो अवसर जावण नी देणो। हाँ। क्योंकि इयां तो धरती माथे मिनख घणा ही है। अरे। धरती माथे मिनख घणो, मिनखों तणो हुगाळ। हुगाळ। अरे जिण मिनख में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। काळ। मिनख मिनख में आंतरो, जाणे लोग व्यवहार। व्यवहार। अरे पापी पशु समान है, संत पुरुष अवतार। संत पुरुष अवतार जका मुगति पासी। पासी। अरे पापी पड़सी नरक में, वे मार जमों री खासी। खासी। इतरा फरक सगराम कहे, सुण लीजो नर नार। नार। अरे मिनख मिनख में आंतरो, पछे जाणे लोग व्यवहार। व्यवहार। अब मिनख मिनख में फेर है। अरे। विवेक ने कह्यो, बेटा, तू चिंता मत कर। हाँ। थारो भाग बहुत तकड़ो है। अरे। और थू है जको कदी हार मत मानजे। अरे। थू मजबूतपणो राखजे मन में। हाँ। हमेशा आखिर में थारी जीत होई और थारे जको घर में कुछ और रा और हो जावेला। अरे सा। लोग थे हूँ मिलण सारू तरसेला। अरे। और महात्मा रो आशीर्वाद ले विवेक है जको तो घरे गयो। हाँ। घरे गयो अन जान कह्यो, माँ भूख लागी है। कि माँ किणने के? हाँ। मैं तो थारी माँ हूँ ही नी। माँ किणने के? हाँ। कह्यो, है तो म्हारी माँ ईज। के नहीं, मैं माँ हूँ कोनी। अबे। जान थे जको खेत में तो काम कियो कोनी, सीधी रोटी मांगे। हाँ। इयो कठे रोटियों कोनी। कह्यो, माँ खेत में जाऊं तो पिताजी मने काम भळावे नी। अबे। एन सुरेश ही म्हारे हाथे हकरी बात करे नी। अबे। मैं उठे ऊभो की करूं और बिना भळायो मैं कहूं काम करूं उठे? अबे सा। जणो के जा खेत में, भळावे कहूं, तू तो थारी माँ रो हत्यारो है। अबे। और थे जन्म लियो थारी माँ खत्म हुई। आ बात रोज रोज कह उणने काळजे रे मो बोण लागे। अबे। एन थू है जो थने कुण भळावे, लाडको तो वो सुरेश है, जो सुरेश ही रही। हाँ। ओ अठूं विवेक रवाना होयो, खेत में गयो, पिताजी ने कह्यो, पिताजी, थोड़ी री आई, री बळ पिताजी ने कह्यो, पिताजी, थे म्हारे और सुरेश रे विषय में भेदभाव क्यों करो? अरे। सुरेश थोरो लाडको हो गयो और मैं थोरो दुवालो की करियो, मने बताओ। अरे। मने जवाब दो, इण बात रो उत्तर दो। हाँ। एन उणे जको पिताजी उत्तर दियो, विवेक, थू है जको जन्म लियो जो थारी माँ खत्म हो गई। अबे। थू हाकरी पुळ में जन्म ही को लियो नी, थारो है जको मने खतरो है। हाँ। इण वास्ते म्हारे तो लाडको सुरेश रही। अबे। एकदम विवेक रे आंखों में पाणी आवे, जड़े वे महात्मा आया। अबे सा। महात्मा आवते ही उण सऊ ने कह्यो, सऊ, थारे सुरेश ने विवेक दोनों बराबर है। अबे। थारे मन रे में तू बैरो मत राख। हाँ। और जो भेदभाव राखे है नी, वो खराब है। अबे सा। अरे अण्णा, विवेक रा किस्मत बहुत तेज है। अबे। और इणा किस्मत बहुत बड़ा तेज है, थे इणा दर्शन करने वास्ते तरसोला। अबे। एक समय एड़ो आई। सुरेश बोलियो, महात्मा भली बात करी है, इणा किस्मत तो मैं देख लिया, जन्म लेते ही माँ ने मारी। अबे। इणा कहूँ किस्मत है, कोई किस्मत नहीं। जणो उण कह्यो, जा विवेक, महात्मा कह्यो, तू हार मत मानजे, जका आज थने देखन थारे माथे री काढे, जका थने देखण वास्ते तरसेला, थारे वास्ते प्रेम री पाळ बांधन खड़ा रही, थारो इंतजार करी और थारे आगे हाथ जोड़े आए, आगे मिनख खड़ा रही, तू थारो काम कर वे जेड़ो, एन आए गेरी सेवा साकरी कर, धंधो कर। ओ है जको घरे गयो, अड़ने उठे रा कोई राजा हा नी। राजा, जो राजा रे कहूँ एक राजकुमारी। हाँ। एक राजकुमारी, जो राजकुमारी एक बार कठे घोड़ा खिलावण वास्ते जंगल रे मो गई, सैनिकों रे हाथे। हाँ। उण भयंकर जंगल रे मो एक बहुत बड़ो तांत्रिक हो। तांत्रिक हो सो राजकुमारी रे माथे उणी नजर पड़ी, राजकुमारी माथे वो तांत्रिक मोहित वे गयो। अरे सा। और राजकुमारी रो पीछो कियो, लार लार दे राजा रे दरबार रे मो आयो। अरे। आन राजा ने कह्यो, महाराज, आपरी बेटी है न राजकुमारी। अरे। इन राजकुमारी रो हाथ मांगण वास्ते आयो, मैं राजकुमारी हाथ ब्याव करूं। अरे। जणो बे राजा ने री आई। अरे। री रे मोय जको राजा उण तांत्रिक रे धक्का वा दिया। अरे सा। धक्का वाया, एन ठरड़न बारे फेंक्यो। एन तांत्रिक जातो नी वेळा राजकुमारी री माथे नजर पड़ी। हाँ। और नजर पड़ती उण कहूँ कीनो जको राजकुमारी जको उणियारो हो नी, अरे। उण उणियारे ने चेंज कर दियो। यानी सेहरो बदसूरत कर दियो। अरे सा। सेहरो खराब कर दियो। उण दिन ऊ राजकुमारी घर रे मोय बाहर नी निकले। हाँ। क्योंकि उणरो जो उणियारो हो नी, वो जको खराब वे गयो। अरे। अब राजा मन में विचार देख्यो रे कि हैणा हमजणा महात्मा ने पूछ्यो कि इणो रूप पासो वो कीकर मिली? अबे। के रूप उणो पासो जद मिले, उण तांत्रिक ने कोई मार दे नी। अबे। तांत्रिक री जीवित विद्या है जकी बा निर्जीव हो जावे और तांत्रिक खत्म हो जावे तो राजकुमारी अपने आप ही ठीक हो जावे। अबे। अब तांत्रिक ने मारण वालो कोई मिलियो नी, राजा घणा ही प्रयास कियो, पण वो तांत्रिक लाधे नी। अरे। वो तो मैं नी माखी हो परो जातो रे। अरे सा। तांत्रिक ने ढूंढनो हारे नी, अड़ने राजकुमारी माल मोटिया और परणावण जोग हुई। अरे। राजा मन में विचार देखे, अब करो कहूँ, तांत्रिक लाधे नी, राजकुमारी परणावण जोग हुई। अरे। एन राजकुमार रे हाथे कटे ब्याव करो तो राजकुमार इने ले जावे कोनी। हाँ। क्योंकि बदसूरत है, उणियारे ठीक नी है। पहला वा राजकुमारी बड़ी अच्छी सुंदरी। अरे। इंद्र भगवान री अप्सरा जैड़ी ही। हाँ। एन उण तांत्रिक है जको उणी शकल बदसूरत कर दी। एन राजा एक समय मन में विचार कियो, कोई राजकुमार नी ले जावे, तो एड़ो कोई आपे मतलब आपणे नगरी रे मोय कोई सूरवीर योद्धो उणने ढूंढो, अरे। जको उण तांत्रिक ने मार सके। अरे सा। आपणे जको तांत्रिक ने मार दे, जको तांत्रिक ने मारी नी, हाँ। उणे हाथे राजकुमारी ब्याव कर दे। तो राजा कहो एक गांव रे मो एक ढिंढोरो पिटवायो, आदेश दियो। राजा कहो कि नगरी रे मो कोई सूरवीर है, मैं राजा महाराजा ने कागज नी भेजूं। इण नगरी रे मो कोई सूरवीर वे तो उणने मैं राजकुमारी परणा दूं और हाथे हाथे मैं म्हारे राजपाट रो मालिक बणा दूं। राजगद्दी दे दूं उणने। क्योंकि वो राजपाट म्हारे तो करणो है कोनी, म्हारे तो एक ही बेटी है। और मैं फेर भगवान री माळा राजपाट मैं वोने सौंप दूं। तो ओ हमासार हेंग ठे पूग गयो। वो किसान अन सऊ उणे घर तक पूगो अन सऊ किसान है जको तैयारियों कराई उणे सुरेश ने। सुरेश ने कहे, थू जा। जको राजा कोई शर्त राखी, राजा री शर्त केड़ी, एक बहुत बड़ी कोई है जको तलवार ही, एक तलवार, एक ढाल। वे बहुत बड़ा पुराने टाइम रा कोई मोटे हेटे योद्धा रहा। तो एक हाथ में तो ढाल ले, एक हाथ में ले तलवार। दोनों ने ले परान धम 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 है जको सीढ़ियों महलों सड़ जावे। महलों सड़न ऊपर जान हाको करे, उणे हाथे राजकुमारी रो ब्याव हो जावे। उणे हाथे ब्याव हो जावे, एड़ी है जको वे राजा शर्त राखी। राजा ऐसी शर्त राखी, इन सुरेश ने कह्यो, सुरेश बेटा थू जान जेड़े अड़नू विवेक आयरो। कह्यो, माँ, माँ, मैं ही जाऊं। मैं ही जाऊं और उण राजकुमारी रे जको शर्त रे मो जीतने रो प्रयास करूं। उण ना दियो कि नहीं, मैं थारी माँ हूँ और मैं तने आदेश दूं, तू नहीं जा सके। जणो उण विवेक कह्यो कि थे माँ रो फर्ज तो आज दिन तक नहीं निभायो। और माँ रो फर्ज निभायो होतो तो मैं आज थारे कने रुक जातो, लेकिन नहीं माता, थे माँ रो फर्ज निभायो नहीं। मैं थने माँ जाणी, लेकिन थे मने पुत्र नहीं जाण्यो। सौतेलो है जको व्यवहार कियो, थे मने बेटो जाण्यो ही नहीं, मैं थारो कहणो तो मानूं कोनी, मैं तो हरगिज जाऊं। जणो आ जा परी आपरे पतिदेव किसान सऊ ने कह्यो, कुण, आपरे बेटे ने विवेक ने मना दो, सुरेश ने भेजो। विवेक उठे जाई जणो सुरेश अपणो इतो उणियारे रो फूटरो है, एन ओई होशियार है, बलवान है, और ढाल तलवार उठा दे तो ब्याव इणे हाथे हो जाई, राजकुमारी लेना आई, राजपाट भी मिल सके। और इण विवेक ने बिल्कुल मेलो ही मती। जान विवेक ने कहे, विवेक, थू थारी माँ रो आदेश तो को माने नहीं, पण मारो थने मानणो पड़ी। मैं तो थारो बाप हूँ, पिता हूँ। जणो उण विवेक कह्यो, पिताजी, आ बात तो सही है, आप तो म्हारे पिता जरूर हो। वा अगर माँ रो रूप तो म्हारे वही माँ रो ही है, भाई म्हारी माँ है, पण माँ रो अगर सौतेली माँ हो न माँ रो प्यार दे जद माँ वे, नहीं तो बा माँ रो तो प्यार ही नहीं दे तो माँ केड़ी। पर आप पिता रो प्यार नहीं दो तो भी म्हारे पिता हो, एन मैं आपरो आदेश जरूर मानूं। यो कारण विवेक तो आपरे आरणो कर दियो। सुरेश ने तैयार कियो, एन हकरा हकरा गाबा लाया, हगड़ो बढ़िया हणगार करवायो, एन हणगार परो करान उण सुरेश ने जको भेज दियो। अब राजा रे दरबार रे मो कोई 50-100 मोटियार, ए रूप रा स्वरूप, ए जको हेटी हेटी बॉडी, एन आप जाणो हाथों रे मो लिवड़ी तलवारों, खूबसूरत शकल, माथे रे मो मुकुट पेरोड़ा, श्रृंगार कियोड़ा ने बे होमे लेण वाई खड़ा। राजा आपरे सैनिकों ने कह्यो, बराबर घेरो दो परो पूरो। एन पूरो घेरो परो देन वोने कह्यो, देखो भाई, म्हारे राजकुमारी हाथे ब्याव करी नी, जके ने पहली तो शर्त पूरी करनी, तलवार उठावणी, एक हाथ में ढाल उठावणी। पसे लेन सीधो है जको ऊपर हवेली रे ऊपर सड़नो, ऊपर सान डंको देणो, जणो उणे हाथे राजकुमारी रो ब्याव हो जाई। पर उणु पहला एक थोने काम करनो पड़ी। एक जंगल रे मो तांत्रिक है, उण तांत्रिक रे हाथे ऐसो है जको जाल रचणो, एन जाल रे मो उणने पकड़, उण तांत्रिक ने खत्म करनो। जको तांत्रिक ने खत्म करी, उणने तो देऊं राजपाट। एन तांत्रिक ने खत्म नी करी, तो है जको आ शर्त पूरी करी, उणे हाथे राजकुमारी रो ब्याव कर दे। तो यूं करते करते बे टलते टलते कह्यो कि मैं तो तांत्रिक ने एक ही मारो कोनी। और तांत्रिक ने तो मारो कोनी, मैं राजकुमारी हाथे ब्याव मैं करने तैयार हूँ। हैंग उण शर्त पूरी करने वास्ते गया परा। राजा आदेश दियो कि मैं थोने तांत्रिक ने मारण हारू ज बुलाया। और थोरे मन रे मो इतो लालच कि राजकुमारी हाथे सीधो ही ब्याव कर दो। एन राजा हुक्म दियो कि ओने हैंगो ने जेल मो बंद कर दो। बंद कर दो। जिता माल मोटियार युवा उठे हा, जकों ने सबों ने ही राजा उण जेल में बंद करवा दिया। अरे सा। जेल में बंद करवाया, एन वा हमासार एक जंगल रे में आग लागे न आग कीकर फैले। अरे। उणी प्रकार वे हमासार पूरी पूरी नगरी रे में फैल गया। अरे सा। के भाई युवा गया उठे शर्त पूरी करने, राजा हेंगों ने जेल में बंद कर दिया। बंद कर दिया। एन उण किसान सऊ रे हमासार पूगा कोने। के अरे आपणे बेटे सुरेश ने मेलियो, उणने जेल में बंद कर दियो राजा। और हवे जको उण सुरेश री माता अन उण सुरेश रा पिता बड़ा दुखी रेवण ढूका। एन वे जको जुर जुर रोवे रे, केड़ी करी, बेटे ने ले जान फंसा दियो, अण करती है जको दूजी जगह कठी ब्याव कियो होतो, तो ब्याव ही करता अन घर रे में आप जणो उसरंगी करता, खुशियां आवती। एन अठीने जको विवेकानंद माँ रा आंसू पोंछे, कह्यो, माँ, अगर थे हैंग हुक्म मने दो, तो मैं मारे भाई ने जरूर छोड़ाऊं। कह्यो, रे विवेक, तू भाई ने छोड़ावे जणो तो तू जा। अर वो भाई छोड़ावण नाम लियो अन माँ हाथ जोड़न कह्यो, ए विवेक, थारे हाथ में कोई मौको नी छोड़्यो, थारो है जको बुरो करणे रो। अरे। जको अवसर मिलियो मोने, अरे, थारो अपमान करणे रो, वो अवसर ही मैं छोड़्यो कोनी। अरे सा। अब तू मारो बेटो है, अरे। सुरेश ही तू मारे लाडको है। इतना दिन मैं थारे हाथ व्यवहार कियो, वो गलत व्यवहार कियो, इण वास्ते मने जको अफसोस है। अरे। एन मैं शर्मिंदा हूँ, तू है जको जा सुरेश ने छोड़ा लेना। अरे सा। पिता ही कह्यो, बेटा सुरेश ने छोड़ा लेना, तू जा। अरे। एन माँ बाप कनो आज्ञा परी लेन, वो है जको विवेक हम परो दे राजा रे दरबार। राजा रे दरबार में जान कह्यो, महाराज, अरे। आप रे अठे युवा बुलाया जको रे माथे धोखो कर दियो। अरे। के तू है कुण? के मारो नाम तो विवेक है। हाँ। के विवेक है तो विवेक हूँ काम लेजे, नहीं तो ओ राजा रो दरबार है, क्योंकि राजा रे तो आप जाणो, राजा रो है जको एक वचन निकल गयो थारो नाश हो जावेला। अरे। राजा जोगी अगन जल ज्यारी उल्टी रीत। रीत। अरे डरता रहीजो परसराम है थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। एन राजा आप जाणो मैं आदेश दे दियो, थारो है जको जिंदगी अठे ही रही। अरे। इण वास्ते संभाळन बात करे। कह्यो महाराज, बात तो संभाळन ही करूं। हाँ। थे स्वयंवर रसियो हो तो उण स्वयंवर में भाग लेने रो अधिकार सबों ने ही है। अरे। और वने थे जेल में बंद क्यों किया? अरे सा। जण राजा कह्यो, वाकई में अण साहस तो कियो माने सवाल पूछने रो। बाकी एड़ो कोई अड़े मारे दरबार में है ही नहीं जको मने एड़ो सवाल पूछ सके। अरे। कह्यो भाई बने बंद अण वास्ते कीना के बन तांत्रिक ने मारने रो कह्यो अन बे जो खाली बोरे तो ब्याव करनो राजकुमारी हाथे। अरे। तांत्रिक ने बे एक ही मार नहीं सक्या। अरे। इण वास्ते जो बने जेल बंद कर दिया। अरे। कह्यो महाराज, तांत्रिक ने तो मैं मार देऊं, तो तू आप तांत्रिक ने मार देवो तो मैं राजकुमारी ब्याव भी कर देऊं, राजपाट दे देऊं। अरे। कह्यो मने राजपाट रो न राजकुमारी रो कने है जको लोभ है कोनी। हाँ। मैं तांत्रिक ने मार देऊं, आप रे अठे जित्ता भी है बने कोनी छोड़ना पड़ी। अरे। के जाओ, इयो करन वो जो विवेक उठूं रवानो हुयो। अरे। विवेक उठूं रवानो हुयो, बेवतो, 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 वो सुनसान जंगल रे मो गयो है। अरे। ए जावतो, जावतो, वे ही महात्मा हमें मिलिया। हाँ। वे महात्मा हमें मिलिया न कह्यो, रे विवेक, थू अण सुनसान जंगल रे मो? अरे। कह्यो, गुरुजी, मैं जाऊं, राजा रो आदेश है, उन्हें तांत्रिक है जो तांत्रिक ने मारनो। अरे। के वो तांत्रिक इयो को मरावे? अरे। तांत्रिक ने मारना री तो कई प्रकार री विधि करनी पड़ी। अरे। और थोड़ो है जको थने हावचेत रहनो पड़ी। अरे। कह्यो महाराज, गुरु महाराज, आप मार्ग बताओ, उण मार्ग बेऊं। हाँ। और उण तांत्रिक ने तो मारनो पड़ी, नहीं तो नहीं मारो भाई जेल में। अरे। कह्यो, तांत्रिक रो हाट है कोनी। हाँ। तांत्रिक बड़ो अराड़ी है, उनो है जको समुद्र रे बीच रे मो, समुद्र रे बीच रे मो एक बहुत बड़ो टापू है। अरे। टापू रे मो एक है जको जूनो पुरानो कोई मंदिर बण्योड़ो है। अरे। उण मंदिर रे बीच रे मो घुमटी है, घुमटी रे मो ऊंचो है जको मोटो पिंजरो है, पिंजरे रे मो भले एक पिंजरो है। अरे। उण पिंजरे रे मो एक आप जाणो तोतो है। अरे। उण तोते रे मो अण है जको तांत्रिक रो हा है। अरे। प्राण है, उण तोते ने लाओ तांत्रिक, उण तोते ने जको उठे ही मार दो, हाँ। तो वो तांत्रिक उण जगह ही मर जाई। अरे। एन तांत्रिक रे होमे लान तोते ने मुरड़ो, तो थोड़ा देखते देखते तांत्रिक खत्म हो जाई। अरे सा। जे अगर तोते ने हाथ में ले लियो, हाँ। तो पछे तांत्रिक थोने मार देला, वो तो तांत्रिक नहीं मरावेला। अरे। के गुरु महाराज, इण बात रो मैं पूरो ध्यान राखूं। अरे। अब मैं जको जाऊं। अब विवेक उठूं रवानो होयो है, हाँ। समुद्र रे किनारे गयो है, एन उठे जान कोई है जको ऐसी लकड़ी री कोई नाव बनाई है। नाव परी बणा उण नाव ने जो समुद्र में नोखी है। समुद्र रो पाणी शांत हो, उण पाणी रे में बेवते बेवते बीच में थे टापू तक पूग गयो। टापू तक पूगो, उठे घूमतो घूमतो जको टापू रे में एक मंदिर हो। एन मंदिर में सड़ियो अन ऊपर गुमटी रे में दो तीन पिंजरा रे बीच में एक तोतो बैठो। एन हमें वे पिंजरा तोड़ना कीकर रिया। तो उठे जको बांस रो ऊपर यूं बांस जोड़ जोड़ ने ऊपर सड़ना रू एक अडोण बनाया। ऊपर सड़ ने पिंजरा ने खोल नीसा लाया। माथले पिंजरे ने खोलियो, उण मोले पिंजरे ने खोलियो, पसे जको तोते वालो पिंजरो लियो बारे। बारे परो लेन उण पिंजरे ने तोड़ियो ताळो। तोड़ तोते ने हाथ में लियो, उण के तोतो भाटे रो बण गयो। तोतो भाटे रो बण्यो अन कह्यो, भाटे रो बण्यो तो तोतो ही। लेन रवानो होयो, बेवतो बेवतो तांत्रिक रे, वो तोतो हाथ में गयो नी उण विवेक रे। तांत्रिक ने यूं बराबर यूं धूजणी छूटण ढूकी। और तांत्रिक हमें दौड़तो दौड़तो जावे उण विवेक रे। विवेक ने देखते ही तांत्रिक ऊबो रियो, अरे ओ दुष्ट, तोते ने छोड़ दे, नी तो मैं थने मार देऊं। धमकी ठोकी, उण समय रे मों दो ही पग ले परा न मुरड़न नीचे नाख दिया। तोते रा दो ही पग मुरड़ नाख्या के तांत्रिक रा दो ही पग है जको मुरड़ीज गया। अरे। तांत्रिक कहे, बेटी रे बाप, थूं कह ज्यों करने तैयार हूँ, थूं कह जो थने धन दे दूँ, थूं कह जकी मारी विद्या थने दे दूँ, पण मने मार मती, संसार में जीवतो छोड़। पर विवेक बात ने मोनी कोनी। एन उण तोते रो घोंटको मुरड़ फेंक दियो। घोंटको मुरड़ फेंक्यो, उण जगह तांत्रिक तो खत्म कियो। तांत्रिक ने खत्म परा कर विवेक सीधो राजा रे दरबार में गयो। अरे। जान के वो महाराज, मैं उण तांत्रिक ने तो खत्म कर दिया। अड़ने वो तांत्रिक खत्म होते ही राजा री जकी राजकुमारी नंदनी नी, वा रूप री पासी खूबसूरत होगी। और आपरे पिताजी कने आई, पिताजी, मने जको मारो रूप पासो मिल गयो। अरे। अब तांत्रिक रे मौत रो ऐलान ही होई जो कि भाई जिण दिन तांत्रिक खत्म होयो, नंदनी री बा पुरानी सूरत है जकी पासी आ जाई। वही उणियारो पासो मिल जाई, नंदनी पासी खूबसूरत हो जाई। तण राजा ने ठा पड़्यो उण विवेक तांत्रिक ने तो मार दियो। अब राजा बड़ा राजी हुआ, विवेक रो स्वागत री तैयारी होण ढूकी। विवेक बेवतो बेवतो राजा रे दरबार में आयो, राजा रे दरबार में जो खूब अच्छी तरह हुए जो विवेक रो स्वागत होयो। अरे। एन राजा कह्यो, अब वे जेल में बंद है जको ने हेंगो नी छोड़ दो। अरे। राजा कह्यो, बोने तो छोड़ देऊं, पण मारी राजकुमारी हाथे ब्याव करनो पड़ी थोने। अरे। कह्यो, महाराज, मैं तो अब कोई एड़ी शर्त राखूं कोनी, मने ब्याव करनो ही पड़ी, परणावणो ही पड़ी राजकुमारी, हाँ। पर थोरी इच्छा वे थे मारे हाथे ब्याव कर सको। राजा राजी खुशी उण नंदनी रो ब्याव उण विवेक रे हाथे करा दियो। विवेक जैड़ो उण नोम हो नी, जितो ही उण में विवेक रा गुण। नंदनी और विवेक रो ब्याव हो गयो और राजा आपरो राजपाट उण विवेक ने सौंप दियो। अरे सा। विवेक ने राजपाट सौंप दियो और विवेक अब राजा बण गया। एन आदेश दियो कि जितना भी राजकुमारी हूँ ब्याव करने वास्ते आया, बोने हेंगो ने छोड़ दो। हाँ। एन बे आपो आपरे घरे जाता रहे। सबों ने छोड़ दिया, आपो आपरे घरे गया। सुरेश ही है जको बोलो बोलो घरे गयो। सुरेश घरे गयो जणो अड़ने उण विवेक कहूँ कीनो, सुरेश ने मिलने वास्ते घरे गयो। विवेक ने आवतो देखन सुरेश विवेक रा पग पकड़्या। कह्यो, भाई, आज थे वाकई में नहीं होता तो मने अण राजा कनु कोई नहीं छोड़ा सको। अरे सा। आप हा राजकुमारी हाथे ब्याव भी कियो, एन वे शर्तों तो पूरी आपी होगी। एन राजकुमारी हाथे ब्याव भी कीनो, मने जेल में ही छोड़ाया, नहीं तो मैं तो जेल में ही उठी हड़त। मां पिता वे हेंग हाथ जोड़न कह्यो, विवेक, थारे हाथे मैं जको भी व्यवहार कियो उण वास्ते मैं क्षमा प्रार्थी हूँ, मने तू माफ कर दे। विवेक माँ बाप रा पग पकड़न कह्यो, मैं माफ करने वालो कुण हूँ? और आप मारे हाथे अच्छो ही व्यवहार कियो और थे जाणो भगवान जाणे, मैं तो मन में एड़ो होशियो कोनी कि मारे हाथे गलत व्यवहार कियो। थोरी हर बात ने मानने रो प्रयास कियो और मानी। और मां बाप कह्यो, विवेक, वास्तव में थारे में विवेकता रा गुण है और थारे जैड़ो पुत्र तो आप जाणो हात जन्म तक ही प्राप्त नहीं वे। एन वो विवेक है जको राजा बनने रे बाद में माँ बाप ने लेन गयो, सुरेश ने उठे जको आपरे राजपाट में लेन गयो, आराम हूँ रेवे, एन दोई भाई प्रेम हूँ रेवे। उण दिन वो सौतेलापण है जको पूरो खत्म हुयो, और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।